کراچی میں حالیہ دنوں میں 3 لڑکیوں دعا زہرا، نمرہ کاظمی اور دینار کی گھر سے بھاگ کر شادی کرنے کے واقعات پیش آئے ہیں۔ ان دونوں واقعات کی وجہ سے ہر صاحب اولاد غمزدہ ہے۔ ان واقعات کی وجوہات کیا ہیں؟ کیا سوشل میڈیا کا شتر بے مہار استعمال اس کی وجہ ہے، یا پھر والدین کی عدم توجہ اور تربیت کا فقدان، یا پھر کوئی اور وجہ ہے؟ اور یہ بھی آج ہم بات کریں گے کہ کم عمر لڑکیوں کی شادی کی قانونی حیثیت کیا ہے۔ بالکل، اس سے پہلو پر بات کریں گے۔ ہمارے ساتھ لائن پر ہوں گے سماجیات پر گہری نظر رکھنے والی مختلف شخصیات ہیں۔ ہمارے ساتھ ہوں گی ڈاکٹر بشرا رحمان، جگنو کاظمی اور ڈاکٹر آشا بیدار صاحبہ، اور اس کے ساتھ ساتھ موجود ہوں گے ڈاکٹر عبدالحق چانگ صاحب۔ سب سے پہلے ڈاکٹر بشرا، آپ کی جانب آئیں گے۔ آپ کیا سمجھتی ہیں کہ اس طرح بچیوں کا گھر سے جانا، کیا وجوہات لگتی ہیں آپ کو؟ السلام علیکم جی۔ یہ جس طرح سے بچیوں کا بھاگ جانا جو ہے، اس میں دو طرف کی طرف اشارہ ہے۔ ایک طرف تو یہ کہ شاید والدین جو ہے وہ بہت سختی کر رہے ہیں، اور شاید جو ہے والدین یہ نہیں سمجھ پا رہے کہ بیٹیاں تو اللہ تعالیٰ کی رحمت ہے اور ہمارے لیے جنت میں جانے کا وجہ بھی بن سکتی ہے۔ نبی صلی اللہ علیہ وسلم کی حدیث میں بھی ہے کہ آپ نے فرمایا بھی کہ جو بچوں کے ساتھ اچھا ہے وہ ان کے نبی صلی اللہ علیہ وسلم جنت میں ان کے قریب ہوگا۔ تو شاید ہمارے ہاں ماں باپ نے اس کا احساس نہیں رہا کہ بچہ کتنی بڑی رحمت ہے، اور ان کے ساتھ شاید ان کا اتنا سخت دباؤ ہے، اس کی وجہ سے بیٹیاں اس قسم کے قدم لے رہی ہیں۔ اور دوسری طرف میں یہ بھی کہہ سکتی ہوں کہ بیٹیوں کو بھی یہ احساس ہونا چاہیے کہ ماں باپ ہی کے ذریعے ان کی جنت ہے، اور شادی جو ہے وہ ایک ٹائم افیئر تو نہیں ہے نا، اس میں ایک لانگ ٹرم کمٹمنٹ ہے۔ تو اگر کسی قسم کی کوئی انفیکچویشن ہے، کوئی گلیمرائز ہو کے کسی کی طرف جا رہی ہیں، تو جو ماں باپ جنہوں نے اپنے خون اپنا سب محبت سے اتنا پالا ہوتا ہے، وہ آپ ان کے ساتھ بھی زیادتی کر رہے ہیں، اور پھر آپ کو پروٹیکشن بھی تھرو آؤٹ یور لائف چاہیے، اس میں لو اینڈ افیکشن آپ کو چاہیے اس سے اپنا والدین کا۔ تو اس کو آپ ڈینائی کر کے آپ ون ٹائم میں بھی شاید آپ کی سیریس کمٹمنٹ بھی ہو، لیکن ہو سکتا ہے یہ نہ ہو، تو وہ سپورٹ سسٹم کو ہم بریک کر کے جب آگے جاتے ہیں تو وہ بھی ایک خطرے کی گھنٹی ہے۔ ٹھیک ہے، ڈاکٹر عبدالحق چانگ صاحب بھی ہمارے ساتھ موجود ہیں، ہم ذرا ان سے بھی بات کرتے ہیں۔ ڈاکٹر صاحب، آپ کیا کہیں گے، لڑکیاں از خود یہ فیصلے کیوں کر رہی ہیں شادی کرنے کے؟ ماں باپ پہلے تو کہتے ہیں کہ کڈنیپنگ کا واقعہ ہے، لیکن پھر ظاہر سی بات ہے تحقیقات سامنے آتی ہے تو یہی پتہ لگتا ہے کہ لڑکیوں نے گھروں سے بھاگ کر شادی کر لی۔ ماں باپ صحیح ڈیسیجن نہیں لے پا رہے ہیں، صحیح طریقے سے ماں باپ اور اولاد کے درمیان جو ہے وہ کمیونیکیشن نہیں ہو پا رہی ہے، یہ کمیونیکیشن گیپ ہے جس کی بنیاد پر یہ سب چیزیں ہو رہی ہیں۔ بالکل، آئی تھنک سب سے بڑا جو مسئلہ یہ ہے کہ ہم کسی اور دور میں رہ رہے ہیں، جو میں خالی یہ نہیں کہوں گا جس طرح وہ دوسرے دوست کہہ رہے کہ لڑکیوں کا بھاگ جانا، میں یہ کہوں گا یہ صرف لڑکیوں کا مسئلہ نہیں ہے، لڑکوں کا بھی مسئلہ ہے، لیکن جو سب سے اہم چیز وہ یہ ہے کہ جو والدین ہیں اور جو بچے ہیں وہ دونوں الگ الگ دنیاؤں میں رہتے ہیں، الگ الگ جہانوں میں رہتے ہیں۔ اس سے میری مراد کیا ہے؟ اس سے میری مراد یہ ہے کہ جو بچے ہیں وہ بیسیکلی میں بحیثیت جو ہے نا ٹیچر اپنے کالج میں دیکھتا ہوں کہ سوشل میڈیا ایک لحاظ سے بچوں کے لیے ایک ریفیوج پناہ گاہ ہو گئی ہے، جہاں پہ وہ سمجھتے ہوتے ہیں کہ جو ماں باپ ہیں وہ ان کو ڈانٹ دیتے ہیں اور وہ ان کی بات مانتے نہیں ہیں یا ٹرسٹ نہیں ہے، تو بیسیکلی وہ کیا کرتے ہیں کہ نہ صرف لڑکیاں لڑکے بھی سوشل میڈیا پہ پناہ مانگتے ہیں۔ اب مسئلہ یہ ہے کہ جو والدین ہیں وہ کسی اور جنریشن سے ہیں، جس طرح اکثر یہ دو کیسز بھی ہیں اگر آپ دیکھیں گے تو مذہبی حساب سے بھی سماجی حساب سے میرا یہ خیال یہ ہے کہ اگر اس کو تھوڑا سا اس کا کنکلوڈ کریں، اس پوائنٹ کو ابھی بعد میں بات کرتے ہیں کہ گیپ ہے، ٹرسٹ کا گیپ ہے، اور امپورٹنٹ کیجیے اسی کی وجہ سے یہ سارا کچھ ہو رہا ہے۔ ٹھیک ہے، کمیونیکیشن گیپ کی بات ہو رہی ہے کہ پیرنٹس اور بچوں کے درمیان جو ہے وہ کمیونیکیشن گیپ ہے۔ جگنو کاظمی نے ہمیں جوائن کیا ہے۔ جگنو، آپ کی نظر میں کیا قانونی حیثیت ہے اس طرح بچیوں کا باہر جانا اور ایک دم سے نکاح کر لینا، اور پھر یہ بھی چیزیں سامنے آ رہی ہیں کہ ان کی عمریں جو ہے وہ 18 سال سے کم ہیں؟ جی، تو قانونی حیثیت میں سوائے سندھ کا اس کا جو گورننگ ایکٹ ہے یا جو لا جس کو ہم کہتے ہیں وہ چائلڈ ریسٹرینٹ میرجز ایکٹ ہے 1929 کا، اس میں بعض امینڈمنٹس آ چکی ہیں
जो सिंध का कानून है वो दोनों लड़का और लड़की की उम्र जो है 18 साल तय करता है, मगर जो बाकी कानून है उसमें लड़की की 16 साल होती है और लड़की की 18 साल होती है, जिससे नीचे वो जिससे पहले वो निकाह में नहीं एंटर कर सकते। तो जो जिस तरह जो भी निकाह में अगर वो एंटर करते हैं 16 साल से कम लड़की है एक्सेप्ट फॉर सिंध, तो उसकी वो जो नल एंड वॉइड हो जाती है, ये टर्म यूज करते हैं हम कानून में। अब उसके अलावा जो लोग इन्वॉल्व होते हैं, चाहे वो पेरेंट्स हो, गार्डियंस हो, कोई एडल्ट हो, 18 साल से बड़ा लड़का हो या निकाह फॉर्म हो या निकाह रजिस्ट्रार हो, जिन्होंने निकाह रजिस्टर पढ़वाया होता है और रजिस्टर करवाया होता है, उन सब पे एक कानूनी लायबिलिटी आयद होती है और उनको पनिशमेंट मिलती है। वो 6 महीने तक की सजा होती है और उसके ऊपर एक फाइन भी लगता है। कि चूंकि एक जब कानून ने एक सेट कर दी है और उसके पीछे काफी रीजन है कि क्यों वो सेट की है, उसके नीचे उसके बियॉन्ड या उससे कम उम्र में शादी नहीं हो सकती। इसलिए काफी दफा जब हम जैसा अभी दुआ जहरा का केस आया तो उसके ये अजम्पशन काफी लोग ड्रॉ करें, इवन दो शी कम ऑन टीवी एंड शी सेड कि जो है ये मेरी मर्जी से हुआ है, बट उसकी मर्जी उसकी कंसेंट एज सच मैटर नहीं करती बिकॉज शी इज अ 14 year old। और उसके पेरेंट्स कहते हैं कि वो खुद कहती है कि मैं 18 साल की हूँ, बट उसके पेरेंट्स कहते हैं कि वो 14 साल की है। तो जाहिर है ऐसे केसेस के बर्थ सर्टिफिकेट उसका पे फॉर्म बहुत ज़रूरी और लाजमी है कि वो डिटर्मिन किया जाए, बल्कि जो निकाह पढ़वा रहे होते हैं और जो निकाह रजिस्टर करवा रहे होते हैं उनके ऊपर ये लाजिम है कि वो बच्ची का और बच्चे का बर्थ सर्टिफिकेट जरूर देखें अगर उनको ये लग रहा है वो माइनर। ठीक है जुगनू काज़मी, आप हमारे साथ मौजूद रहेगा। डॉक्टर बुशरा की जानिब एक दफा फिर चलेंगे। डॉक्टर बुशरा, आप क्या समझती हैं कि जैसे कि डॉक्टर अब्दुल हक ने भी कहा कि कम्युनिकेशन गैप है जिसकी वजह से ये सारी चीजें जो हैं वो सामने आ रही हैं, आप क्या समझती हैं कि क्या कम उम्री में बच्चों को मोबाइल फोन दे देना, सोशल मीडिया से वो करीब हो गए हैं, ये रीजन है? देखिए इस चीज को रोक तो नहीं सकते ना जो सोशल मीडिया है, और बच्चों का उस तरफ एक्सपोजर तो होगा ही होगा। आई थिंक व्हाट इज रिक्वायर्ड इज कि जो वालिदैन है दे हैव टू बिकम फ्रेंड्स विद देयर चिल्ड्रन नाउ, और उसको उनके कॉन्टेक्ट करना होगा, और जिस तरह से हर चीज को नो करेंगे तो वो भी फिर बच्चे उनसे दूर हो जाएंगे। तो डेफिनेटली ये जो सोशल मीडिया का एक्सपोजर है ये तो है और ये रहेगा भी, ये एक किस्म का एक ललकार तो है। अब इसको हमने कितना से मैनेज करना है ये हम बड़ों का फर्ज है कि हम जरा बच्चों के लेवल पे आके उसको अंडरस्टैंड करें। लेकिन मैं आपसे इस बात से जरूर एग्री करती हूँ कि छोटी उम्र में बच्चों को सोशल मीडिया का जो है वो भी ज्यादा एक्सपोजर नहीं होना चाहिए। दे शुड बी अ लिटिल कंट्रोल्ड एनवायरनमेंट। बट एट द सेम टाइम मैं ये भी कह रही हूँ कि वालिदैन का और बच्चों का आपस में एक दोस्ती का माहौल जब कायम हो जाएगा तो बच्चे इस किस्म के एक्सट्रीम स्टेप्स नहीं लेंगे। ठीक है डॉक्टर अब्दुल हक साहब, अब जरा आप ये बताइएगा, जैसे कि पहले आप ये कह रहे थे कि जनरेशन गैप एक बहुत बड़ा इशू है, लेकिन माजी में भी हमने देखा है, जाहिर सी बात है हम भी एक जमाने में बच्चे थे, हमारे पेरेंट्स भी किसी जमाने में बच्चे रहे होंगे, लेकिन वो जनरेशन गैप उस वक्त इतना नजर नहीं आता था जितना अब नजर आ रहा है। हालांकि अब हम रह रहे हैं 4th जनरेशन में, 5th जनरेशन में 4G LTE आ गई है, 5th जनरेशन में हम एंटर होने जा रहे हैं, तो फिर ये जनरेशन गैप क्यों नहीं खत्म हो पा रहा? ये जनरेशन गैप डिफरेंस नहीं खत्म हो पा रहा है क्योंकि जो पुरानी जो जनरेशन है, लाइक हमारे वालिदैन की जनरेशन है, वो उनके जो ख्यालात हैं जिस तरह, या ये नौजवान नस्ल के ख्यालात ही बिल्कुल अलग है। जिस तरह हमारे वालिदैन की जनरेशन, उन्होंने जाके अपने लेट 30s में 40s में जाके कंप्यूटर देखे, इंटरनेट देखे, दूसरी चीजें देखी। ये आज के जो नौजवान हैं, ये जो पैदा होते हैं, ये बचपन से लेके ये सोशल मीडिया पे जा रहे होते हैं। इनके अकाउंट है, इनकी ट्विटर के अकाउंट है, इनके फेसबुक के अकाउंट है, इनकी जो टिकटॉक के अकाउंट है। तो बेसिकली आज का जो नौजवान है पिछली जनरेशन से ज्यादा एक्सपोज्ड है टूवर्ड्स मीडिया, उसका इस्तेमाल भी करता है, उससे लोग बच्चे जो है वो पैसे भी बनाते हैं, उसके साथ साथ उनको जो है ना एक किस्म की शोहरत भी मिलती है। तो इन अ वे यूं समझते हैं कि जो पहले किताब थे, टीवी थी, फर्ज करें लोग लिखते थे, अब जो है ना वर्चुअल मीडिया ने बेसिकली एक डिफरेंट किस्म की दुनिया क्रिएट कर दी है। तो ये बहुत बड़ा फर्क है। सही है जुगनू, आप क्या कहेंगे इस मामले पर? जैसे कि कानून यकीनन बहुत सी चीजों को रोकता भी है, लेकिन अब बिलफर्ज बच्ची 15 साल की है, 16 साल की है, पेरेंट्स जबरदस्ती उसकी कहीं शादी कराना चाह रहे हैं या कहीं उसकी एंगेजमेंट करना चाह रहे हैं, वो अब क्या करे?
जिस फियर का वो शिकार है उसको कानून पर किस तरीके से तहफ़्फ़ुज़ देगा कि वो ये इतना बड़ा इक़दाम ना उठाए जिस तरीके से इन बच्चियों ने उठाया? I would agree with Dr. साहिबा जो मैंने बात की है, एक तो बड़ी कैंडिड कॉन्वर्सेशन की जरूरत है अपने बच्चों के साथ। आई थिंक बहुत जरूरी है उनको बताया जाए कि व्हाट्स राइट एंड व्हाट्स रॉन्ग, बिकॉज यू नो दे आर यंग, दे आर एट एन इम्प्रेशनेबल एज। अगर जब ये काफी दफा होता है इस कॉन्सेप्ट को पोस्ट मैरिजेस कहते हैं, और ये बड़े स्ट्रिक्टली कानून में इसकी सजा दी गई है, ये पाकिस्तान पीनल कोड में गई है, और अनफॉर्चुनेटली इसमें काफी दफा पेरेंट्स भी इन्वॉल्व होते हैं। अब वो थोड़ा ट्रिकी हो जाता है, क्योंकि वैसे तो उसकी बच्चे अगर आगे पीछे के लोग हैं और उनको दिख रहा है कि एक पोस्ट मैरिज हो रही है या एक अंडर एज मैरिज हो रही है, तो उनका फर्ज बनता है, क्या वो रिश्तेदार हैं या दोस्त हैं या मोहल्ले वाले हैं, कि वो FIR कटवाएं और जल्द से जल्द पुलिस को रिपोर्ट करें। उसके अलावा अगर नहीं होता तो बच्चों की टू द एक्सटेंट ऑफ इस्लामाबाद में भी बात कर सकती हूँ, एक्ट टाइम है जिसमें केयर गिवर्स होते हैं, बच्चों के सेंटर्स होते हैं, चाइल्ड प्रोटेक्शन सेंटर्स होते हैं, जिसमें बच्चे रिफ्यूज ले सकते हैं कि माँ बाप जो है उनके साथ जबरदस्ती कर रहे हैं, तो उनको अंडर ए गार्जियन या अंडर ए केयर टेकर जो है उनकी रिस्पॉन्सिबिलिटी दे देते हैं कि इनको पेरेंट्स से दूर रखें या यू नो पोस्ट मैरिजेस से दूर रखें। तो देयर आर कपल ऑफ थिंग्स दैट कैन बी डन अंडर द लॉ। ऑफ कोर्स एक जैसे मैंने कहा कि आप पुलिस में रिपोर्ट करा सकते हैं, आगे पीछे के लोग, अगर बच्चा खुद नहीं जा सकते, क्योंकि बच्चा बहुत छोटा होता है और उसके लिए या होती है, उसके लिए बहुत मुश्किल होता है पुलिस स्टेशन जाना, मगर आप एक अपनी कैपेसिटी में असिस्ट करना चाहिए किसी बच्चे को। एंड देन जाहिर है, आई थिंक इसमें बहुत इंपॉर्टेंट बात है कि स्कूल में ये आगाही दिया जाए। हमारे यहाँ बड़ा प्रॉब्लम है कि बड़े बड़े इंपॉर्टेंट सब्जेक्ट से बात नहीं होती, अनफॉर्चुनेटली उनको टैबू कंसिडर किया जाता है। बच्चों को उनकी तहफ़्फ़ुज़ के बारे में, जिस्मानी तहफ़्फ़ुज़, यू नो मेंटल हेल्थ, इतनी ज्यादा चीजें उनके बारे में बहुत अहम है कि बताएं। बिल्कुल, बच्चों के साथ साथ आपका यही पॉइंट बिल्कुल अच्छा है कि बच्चों के साथ साथ पेरेंट्स की भी जो है वो काउंसलिंग होनी चाहिए। डॉक्टर बुशरा, इस हवाले से आप क्या कहेंगी कि पेरेंट्स के साथ साथ बच्चों की भी काउंसलिंग होनी चाहिए इन सबको, क्योंकि जैसा कि डॉक्टर अब्दुल हक ने भी कहा कि हम इस वक्त जो है वो वर्चुअल दौर के अंदर हैं, जो बच्चे हैं वो मोबाइल में उनकी जो ज्यादा तवज्जो रहती है और बाहर की दुनिया को वो बिल्कुल इग्नोर करते हैं। जी डॉक्टर बुशरा। जी, मुझे तो इसी बात पे रिसर्च कर रही हूँ जी कि बच्चे जो हैं उनके साथ जब तक आप बैठेंगे नहीं, उनके साथ आप फ्रेंड्स नहीं होंगे, आप ये मसला हल नहीं कर सकते। लेकिन साथ में मैं ये बात भी कहूंगी कि जहाँ तक ये लीगली भी हम बच्चों को प्रोटेक्ट कर सकते हैं, माँ बाप को भी प्रोटेक्ट करना है, लेकिन ये बेसिकली माशरे का एक बड़ा सीरियस मॉरल इशू है, और ये हमने एक मोरालिटी के लेवल के ऊपर भी बात करनी है कि बच्चे जो है वो भी एक इंसान है और उनको भी खुश रहने का हक है। और इसी तरह माँ बाप। जी बोलिए। जी बोलिए। नहीं पता लाइन ड्रॉप होगी? नहीं लाइन ड्रॉप नहीं हुई, आप बात कीजिए। अच्छा सॉरी। हेलो। जी आप बात कीजिए। तो अब हमें जरूरत इस बात की है कि जिस तरह जो हमारा बिलीफ सिस्टम है उसके थ्रू भी हम वालिदैन की भी तरबियत करें कि अगर वो अपने बच्चों के साथ अच्छा सलूक नहीं करेंगे तो उनकी भी अकाउंटेबिलिटी है, तो और उनके लिए भी कितना जरूरी है। इसी तरह बच्चों की भी तरबियत की जरूरत है कि माँ बाप के साथ उन्होंने किस तरह से बर्ताव करना है, उनकी इज्जत करना, उनसे मोहब्बत करना जो है वो भी उनका तकाजा है। तो इसके लिए हमें एक तरफ जैसे कि उन्होंने बता रही थी, जैसे लीगल एक जरूरत है, इसी तरह से एक हमारे, मुझे तो लगता है कि हमारे आलिम दीन को हमारी मस्जिदों में भी हमारे जो इमाम है उनको भी इस बात का जिक्र करना चाहिए कि हमें बेटियों की खुशियों का ख्याल रखना चाहिए, बेटियों के साथ जबरदस्ती नहीं करनी चाहिए, वो एक इंसान है। और लाइक वाइज हमें बच्चों की भी, बेटियों और बेटों दोनों की तरबियत की भी जरूरत है। सही है। डॉक्टर अब्दुल हक साहब, आप क्या कहेंगे? यकीनन बच्चों की तरबियत की तो जरूरत है, लेकिन चूंकि हमारे मुल्क में लिटरेसी रेट भी इतना नहीं है, तो माँ बाप जो है यकीनन तरबियत का भी कहीं ना कहीं फुकदान रह जाता है। लेकिन एक उससे बढ़कर मसला ये है, आबादी हमारी यहाँ बहुत ज्यादा है, लोगों के वसाइल कम हैं, मुश्किलात ज्यादा हैं, फिर औलाद बहुत ज्यादा होती है, तो ये भी एक बुनियादी वजह है कि तरबियत उस तरीके से नहीं हो पाती जिस तरीके से दूसरे मुआशरों में हो रही है या उन घराने में हो रही है जो साहिब सरवत है, इस तालीम उनके पास ज्यादा है, पैसा ज्यादा है। हकीकत सबसे बड़ा मसला ये है कि आजकल वालिदैन के पास वक्त ही नहीं है कि बच्चों के साथ जाके
بچوں سے جا کے پوچھیں. آپ دیکھیں کہ والدین ہی اگر ماں باپ دونوں جاب کرتے ہیں تو وہ سب کو چلے جاتے ہیں. بچے جو ہے کسی بس میں یا رکشے میں یا کار میں جاتے اسکول جاتے ہیں, اور یونیورسٹی میں پڑھ رہے شام ان کو ہو جاتی ہے. اسکول میں اگر پڑھ رہے ہیں تو بیسکلی وہ وین میں آ رہے ہوتے ہیں, دیکھے کھا کے وین میں آ رہے ہوتے ہیں. پھر ان کو ٹیوشن پڑھنی پڑتی ہے. ٹیوشن پڑھنے کے علاوہ جو ہے وہ ان کو کسی ایگزام کی تیاری کرنی پڑتی ہے. یہ بڑا مسئلہ ہے جو ہم نے دیکھا ہے. میں 2-2.5 برس سے جب سے پاکستان میں آیا ہوں کہ بچوں کے اوپر بہت زیادہ پریشر ہے اور کوئی بھی ان سے سننے کے لیے تیار نہیں ہے. جس طرح اور اس کے بعد بچوں کے معاملے میں جو لڑکیاں ہیں یا جو خواتین ہیں یا گرلز ہیں ان کے اوپر زیادہ جو پریشر ہے کہ اب کنفرم ہونا ہے. بچی نے جو ہے وہ ماں باپ کے خواب بھی پورے کرنے ہیں, اس نے آئیڈیل وومن بھی ہونا ہے. اور جو سب سے بڑا پرابلم یہ کہ آج کل کے بچے بولتے نہیں ہیں. کہ والدین سمجھتے ہیں یہ بدتمیز ہے, یہ جو ہے نا یہ آج تک پاکستان میں دیکھتا ہوں کہ کراچی میں کچھ اویئرنیس ہے اور شہروں کا پتہ نہیں ہے کہ 95% بچوں کے ساتھ ہم نے دیکھا ہے کہ کوئی نہ کوئی نفسیاتی مسئلہ ہے. لیکن جب وہ والدین کہتے ہیں کہ تم نیند نہیں کرتے, پڑھائی نہیں کرتے, بہانے کر رہے ہو, نخرے کر رہے ہو, اور اس حساب سے بچوں کے ساتھ زیادہ ہے کیونکہ ان کو کہا جاتا ہے کہ صبر کر لو, چپ کر لو, برداشت کر لو, یہ کر لو. تو میں یہ کہوں گا کہ اوورآل جو سماج ہے, جس رفتار سے سماج میں یہ جو ہمارے بچے ہیں وہ جس رفتار جا رہے ہیں آگے, سماج اس رفتار سے آگے نہیں جا رہا. تو وہ سمجھ لیں کہ ایک جو ہے نا ایک جہاز کی چال چل رہا ہے, ایک کچھوے کی چال چل رہا ہے. ٹھیک ہے, تو بچے آگے جانا چاہتے ہیں ہر حساب سے, پوچھن کے حساب سے بھی, خوابوں کے حساب سے. لیکن والدین جو میرے خیال میں ہمارا جو تجربہ ہے, اور بھی آپ دیکھیں کہ میں نے دیکھا ہے کہ جہاں پہ والدین ٹائم دیتے ہیں, پوچھتے ہیں, سیکریفائز کرتے ہیں. آپ کوئی سروے کر کے دیکھ لیں کہ کتنے % بچے والدین کو اس کو بچوں کو لے کے جاتے ہیں, ٹور پہ لے کے جاتے ہیں, پکنک پہ لے کے جاتے ہیں, اور کہیں نہیں. ان سے پوچھے کراچی کے لوگ کن ملیر پہ لے کے جاتے ہیں, مری میں لے کے جاتے ہیں. تو ان ون وے تھوڑا سا گیپ ہے, دونوں طرف سے تھوڑا سا گیپ ہے, اور یہ بڑا مسئلہ ہے. ٹھیک ہے جگنو, آپ سے سوال کرنا چاہیں گے کہ ہم ایک جانے دیکھ رہے ہیں کہ سوشل میڈیا کا بچوں کا استعمال, پھر سوشل میڈیا کا غلط استعمال قانون کی نظر میں کس طرح روکا جا سکتا ہے, یہ بتائیے گا. آپ مجھ سے پوچھ رہے ہیں؟ نہیں, جگنو کاظمی آپ سے پوچھ رہی ہوں میں. اچھا, میرے خیال میں سوشل میڈیا کو قانونی بنانا, روکنا بہت ہی مشکل کام ہے. لیکن اس کا ایک مثال میں آپ کو دیتا ہوں. جس طرح اسکولوں میں اس طرح ہوتا ہے کہ بھائی اس وقت تک آپ جو ہے نا فون استعمال نہیں کر, سوشل میڈیا استعمال نہیں کر سکتے یا فون استعمال نہیں کر سکتے. ٹھیک ہے, یا گھروں میں بھی ہوتا ہے کہ بھائی آپ جو ہے نا اس میں کسی سے بات کر سکتے ہیں, کوئی فلم دیکھ سکتے ہیں, لیکن سوشل میڈیا جو ہے وہ استعمال نہیں کر سکتے. وہ اس کا قانونی طور پہ بنانا بہت مشکل ہے. اس لیے ایسا ہوتا ہے کہ والدین کو ان کو کوئی اسپورٹس کی ایکٹیویٹی ہے, کوئی کلچرل ایکٹیویٹی ہے, کوئی ڈانس ہے, کوئی نت ہے, کوئی والنٹیئر ایکٹیویٹی ہے. جس طرح اکثر اس طرح ہو جاتا ہے کہ کچھ والدین کیا کرتے ہیں کہ بچوں کو میں یا پور علاقے میں لے کے جاتے ہیں, پھر ان کو سمجھاتے ہیں کہ دیکھو بچہ یہ لوگ ہیں غربت کے باوجود بھی پڑھ رہے ہیں. آئیڈیا بینگ کہ آپ کو سوشل میڈیا کو کنٹرول نہیں کر سکتے, آپ نے اپنے آپ کو تھوڑا سا تبدیل کرنا ہوگا. ٹھیک ہے, ڈاکٹر بشرا ذرا آپ کی طرف آتے ہیں. یہ بتائیے گا جس عہد میں ہم رہ رہے ہیں, یقیناً جس طریقے سے ٹیکنالوجی واسٹ ہو رہی ہے, میٹا ویژن کی بات ہو رہی ہے, دنیا آگے جا کے بہت زیادہ سوشل میڈیا کی طرف چلی جائے گی, تو ایسے دور میں پھر ماں باپ, جتنی لٹریسی ریٹ پاکستان میں یقیناً آپ کو بھی پتا ہے, ہم سب کو پتا ہے, تو کس طریقے سے ہم اس چیلنجز کا مقابلہ کر پائیں گے؟ اور ایسے واقعات جس طریقے سے بچیاں گھر سے بھاگ رہی ہیں, شادیاں کر رہی ہیں کیونکہ ماں باپ ان کی ذہنی کیفیت کو نہیں سمجھ پا رہے ہیں, تو یہ آنے والے وقتوں میں آپ کو کیا لگتا ہے اگر یہی کوئی صورتحال رہی تو مزید مسائل ہوں گے؟ ڈیفینیٹلی مسائل تو ہوں گے, کیونکہ آپ ایک فیملی اسٹرکچر کو خراب کر رہے ہیں. اور میرے تو ذہن میں یہی ہے کہ جیسے ایک معاشرے میں جیسے دیوار کے اندر اینٹ کا ایک رول ہوتا ہے, اسی طرح معاشرے میں ہر فیملی کا ایک رول ہوتا ہے. اور اگر گاڈ فاربڈ انہیپی فیملیز ہوتی ہیں تو پھر پورا انہیپی معاشرہ ہوتا ہے. تو یہ تو ڈیفینیٹلی ایک بہت الارمنگ چیز ہے کہ ہمارے گھروں کے اندر اس طرح سے ناچاکیاں ہوں اور ایسے ڈفرینسز ہوں, اور بچیوں کو بھاگ کے شادی کرنی پڑ رہی ہو. جب بچی بھاگ کے شادی کرتی ہے تو وہ اس کے کافی سارے ساتھ اس طرح سے ہم دیکھ سکتے ہیں کہ صرف اس کی ذات تک اثر نہیں ہوتا. پہلے جس گھر سے وہ چھوڑ کے آئی ہوتی ہے اس گھر کے اندر بے چینی ہوئی,
जिस घर में वो नए जाती है वहाँ पे भी इट इज जस्ट अ मैटर ऑफ टाइम, क्योंकि जब आप अपने वालिदैन को या पूरे सपोर्ट सिस्टम के साथ शादी नहीं कर पाते हैं तो फिर वहाँ पे भी जाके आपको मसाइल हो सकते हैं। तो बाज़ दफा ये होता है कि बच्चियां भी अपनी शॉर्ट टर्म खुशी की खातिर कोई ऐसा बड़े स्टेप ले लेती हैं जिससे कि बड़े दूरस्थ असरात हो सकते हैं। और लेकिन डॉक्टर बुशरा, ये भी तो है ना कि ये जो बड़े स्टेप की बात होती है, पहले ये लेना थोड़ा मुश्किल समझा जाता था। अब चूंकि टेक्नोलॉजी इतनी वास्ट हो गई है, हर किसी को समझ में आ जाता है कि किस तरीके से बड़ा स्टेप लिया जा सकता है, नेक्स्ट स्टेप लिया जा सकता है। वो गूगल करती है बच्ची, उसको समझ में आ जाता है कि किस तरह कहाँ जाना है, क्या करना है। ये तो मैं आपको कह रही हूँ कि टेक्नोलॉजी जो आपको फैसिलिटेट तो करी कि जो आपने डिसीजन ली है उसके लिए, लेकिन हमने अपने माशरे में बच्चों की और वालिदैन की ये तरबियत करनी है कि ये जो डिसीजन है इनके कुछ लॉन्ग टर्म इफेक्ट भी होते हैं। तो ये जो इस चीज को हमने एट अ लॉन्ग टर्म स्टेप्स लेके भी हमने इसको एड्रेस करना है। ये हमने घरों में अपने बड़ों को भी ये समझाना है कि दे हैव टू ओपन अप देमसेल्व्स टू देयर चिल्ड्रन, और बच्चियों को भी समझाना है कि ये जो कम उम्र के अंदर जब हमारा इतना एक्सपोजर होता है तो हर चमकने वाली चीज सोना नहीं होती है। और ठीक है, आपके पास शॉर्टकट्स होते हैं, आप फटाफट अपने नए रिश्ते भी बना सकते हैं, लेकिन लॉन्ग टर्म में ये भी उनके लिए भी खुशी का बायस नहीं बनते और नाचाकी का बायस बनते। तो जहाँ पे हम इस बात की बात करना चाह रहे हैं कि हाँ, एवरीबॉडी हैज अ राइट, फ्रीडम है, लेकिन एट द सेम टाइम हमें जिम्मेदारी की बात बच्चों को भी समझानी है और माँ बाप को भी कहना कि माँ बाप आपका हक है अपनी औलाद के ऊपर, पर इस हक का ये हरगिज मतलब नहीं है कि आप अपनी मर्जी बच्चे पे इस तरह से तसल्लुत कर दें कि बच्चे की आपको खुशी की परवाह ही ना हो। इसलिए मैं जो पहले भी जिक्र किया था मैंने कि हमारे यहाँ जो आलिम दीन है, हमारी मस्जिदों में से, हमारे स्कूल कॉलेजों में से, हमारे जो और दूसरे ओपिनियन लीडर्स हैं उनको ये बातें करनी पड़ेंगी और उस बिलीफ सिस्टम के साथ बात करनी पड़ेगी जिसके ऊपर वो यकीन रखते हैं, तो शायद फिर बात बनेगी और कतरा कतरा ही दरिया बनता है। लेकिन ये है कि अगर इस तरह से हालात चलते रहे तो डेफिनेटली ये माशरे में बिगाड़ की ही सूरत बनेगी। ठीक है डॉक्टर बुशरा, आपका जो पॉइंट था वो सामने आ गया है। जुगनू काज़मी, आपसे ये सवाल करना चाहेंगे कि कानून की नजर में सोशल मीडिया का गलत इस्तेमाल किस तरह रोका जा सकता है? कानून की आई थिंक ऑलरेडी एड्रेस हो, जी ये थोड़ा सा पॉइंट एड्रेस हो चुका है। ये बड़ा एक मुश्किल सवाल है बिकॉज सोशल मीडिया इज समथिंग दैट द एंटायर वर्ल्ड इज यूजिंग एंड द एंटायर वर्ल्ड इज डिपेंडेंट। अगर आप सोशल मीडिया को थोड़ा सा रिस्ट्रिक्ट करने की कोशिश करते हैं, जो कि हाल में भी कुछ एक्ट्स आए, उनके अमेंडमेंट्स आई, वो एक डिफरेंट सेंस में आया है, तो काफी एक अप्रोच देखी गई और वो आई थिंक फॉर सम राइट रीजंस एज वेल कि ये फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन को कर्टेल ना करें हमारी, या हमारा राइट है, हम जिस तरह भी उसको यूज करना चाहिए। द प्रॉब्लम ओवर ये रियली इजंट सोशल मीडिया, यूज ऑफ सोशल मीडिया। ये बहुत अच्छी तरीके से ऑलरेडी एड्रेस हो चुका है। पॉइंट ये है कि आगाही पेरेंट्स की जो है, parents need to step up their game, they need to have a conversation with children, उनको attention देनी है, उनको समझाना है, उनको पढ़ाना है, उनको गलत और सही में बताना है, स्कूल्स ने बताना है। क्योंकि ये बड़ा सिंपल सोल्यूशन होता है कि आप जो है ना कानून ले आए, कानून साजी कर दें, इस चीज को रोक दिया, उस चीज को रोक दिया, वो फिर भी उसका कोई वे आउट निकल आता है, इम्प्लीमेंटेशन में मसला होता है। और आप कानून जब इस तरह सख्त लेकर आएंगे तो वो काफी आपके सोशल मीडिया के अच्छे भी यूजर्स हैं, किस हद तक आप रेगुलेट कर सकते हैं, वो आपके जो आपके राइट है वो छीन भी सकता है एट द सेम टाइम। तो ये सोशल मीडिया की रेगुलेशन या कोई उसके ऊपर लॉ की बात नहीं है, ये सिर्फ एक कम्युनिकेशन की बात है जो कि स्कूल्स को करनी चाहिए, जो कि पेरेंट्स को करनी चाहिए, और बच्चे की प्रॉपर तरबियत इस चीज में होनी चाहिए। जो चीजें खुल के कॉन्वर्सेशन तो करें, टैबू ना समझें, छुपाएं नहीं बातें, बात करें उनको, जितना खुल के आप बात करेंगे उनकी और भी इश्यूज जैसे अभी राइटली डॉक्टर साहिबा ने कहा, उनका ये भी पता चलता है कि उनके मेंटल हेल्थ के क्या असर है, वो आपके बच्चे बात कर सकते हैं। आप इस केस में अगर बिल्कुल जुगनू काज़मी, आपका भी जो है हमारा पॉइंट सामने आ गया है। और आज का जो टॉपिक था इसका यही है कि वालिदैन को जो है इस वर्चुअल दौर के अंदर बच्चों पर खासा नजर रखने की जरूरत है, क्योंकि इस तरह के वाकयात दिन ब दिन बढ़ते ही जा रहे हैं। डॉक्टर बुशरा रहमान हमारे साथ मौजूद थी, डॉक्टर अब्दुल चांग हमारे साथ मौजूद थे, और इसके साथ साथ माहिर कानून जुगनू काज़मी हमारे साथ मौजूद थी। आप तीनों का बहुत शुक्रिया।